जमाना बा रोज खोल के देख लिया हमार गीत होई न तो अजीत हलचल से होई न तो देहाती से होई न तो मनीष हलचल से होई न तो अभियंता कमलबाग से होई जानल के ना। एक महीना पहले 3 गोला रहे हमारा अभियंता हलचल भाई के फिर 4 तारीख के चल देखे खातिर गावे खातिर ना आगे तहले के गौनिहार को जरूरत नहीं खे हमार कमलबाग कुंवर अजीत हलचल के 3 गोला तब लेवल में तू कहियो नहीं कहा हमारा ना सही बात बा तू केकरा जरे कहबा बुताइल ब्यास जरे काहे के तू सब ब्यास के गरीबे करबो तारा जरे कोनो निमन ब्यास गइबे ना करे जा तक ठकैता के बार बतारे में 6 साल बजैले न काहे हट गइले काहे एकरा के तू लगल गरिया तो हट जाई काहे के तर मुंह खुलल बा काहे के तो होश में तो गइबो ना दारू पी के गइबो चरस पी के गइबो हीरोइन पी के गइबो हाउ जन लइका बजाओ तरह सन वो तारा में 1 से 2 दिन और बजाई हस आ वो तारा में ना रहे सा के माई बहन इतना फ्री के नहीं खेल के तारा से अपन माई वो तो लड़का तो इज्जत करता रह जा लड़का तो इज्जत करता रह जा जैसा जना मुंह से कहला हनु वो लड़का खाली तो इज्जत कैले है हमारा लेखा आदमी तो अब का कर तो अब एगो मार कहा आरजेडी के गाना गइले हनु तो ओहो गाना के जवाब दे हम प्रेजेंट गाइले पास्ट बीतल हम ना गाइले एगो बढ़ जाए लालू यादव मतलब का बिहार के ऐसा नेता कोनो मुख्यमंत्री के चर्चा कर राज्य से बाहर चलत नहीं खे बाकी लालू यादव ऐसा चीज रहल कि जेकर चर्चा खाली भारत देश में ही ना जेकर चर्चा विदेशों में भी होला जानल के ना एगो गलती बात बोले कि जान तारा अशोक चक्र छाप के शुरुआत कब भइल 71 के 1928 में भइल अब इनकरा आत्रा नहीं के बुझात कि 1947 के पहले हमने के देश गुलाम रहे तो चक्र छाप मिलल कब रहे इनकरा ओतना बुझे नहीं कि 1947 के पहले जब देश गुलाम रहे तो चक्र छाप मिली कहां मतलब साफ पूर्वक हवा का अरे मर्द तू पागल होगा नानू हो रे हो बात पर हंसी बरत लगा गाड़ी में कि फुलवरिया फलान ठेकन पर खोन आरजेडी का स्थापना 5 जुलाई 1997 ईस्वी के भइल जानल के ना तब फिर पास्ट में का भरोसा मतलब नहीं खे अब वही हमने के तेजस्वी यादव जी डिप्टी सीएम बने तब पूरा जनता लालू काका से यह कहते कि हे लालू काका हे तेजस्वी भैया जौन भइल तौन भइल अब रहुआ जब सरकार हाथ में आयल बिया तब बिहार के विकास करे के फेर में लागी काहे कि विकास ना करम तो लोग घर जाति के नाम पर वोट नहीं खेते ना काम के दम पर वोट देते जन के नाम हम तो सारा नेता लोग से कहले न भैया कि जन वोट मांगे के बारे जन दरुआ पियावत रहो आ मुर्गावा खाए में जन दाम खर्चा करत रहो अगर ऊ खर्चा कोनो गांव में गरीब के बेटी के बियाह होता जाके ओकरा के 5000 के मदद कर देबो कोनो गरीब के श्राद्ध क्रिया होके जाके ओकरा के 5-10 हजार के मदद कर देबो जन दरुआ पियावे खातिर जन खर्चावा होता वोटवा मांगे के पड़ता उ तहरा मांगे के ना पड़े बाकी नेता लोग सुनत कहां बा जब चुनाव होता तो हम रोज दुआरी पावत रहे आज चुनाव के बाद केहू लौकल कहां ये चुनाव में प्रोग्राम रहे तुनु सारा जना अपन पोस्टर छपवा के ओमे से टकिया 200 लगा के दे ब्याज तनी हमरो प्रचार कर दे बाकी जब चुनाव बीतल हन तो जीतल हाल जानो एको गो प्रचार ना आइल भैया के हम बोलबो कर लालू जी से पूरा जनता कहते कैसे कि हमारा लालू जी हमारा लालू जी हमारा लालू जी हमारा लालू जी जब सरकार में आयल बने बैठक नहीं के काम करे के बा सरोज भैया हमारा लालू जी हमारा लालू जी हमारा लालू जी हमारा लालू जी हमारे लालू जी विकास के पिया मोदी मोदी के जाके पूरा खोदी हमारे लालू जी विकास के पिया मोदी मोदी के जाके प्यार के कागज पे
का होता जब से जीतले बारे तब से अपना देश में विकास करे के फेर में नहीं खन खाली विदेश में घूमे के फेर में मारन सरकारी रुपया जे अपना देश में रही तो अपना देश के बारे में जाने कौन अपना देश के विकास करी ए तरह रहते बारे विदेश में ते देश के बारे में जानी है ए बबुआ कि नहीं करे विकास अपना देश में अरे जाके घूमे ला खाली विदेश में सब प्रेजेंट के बाद अभी इहे बाहर हमने के करे के बाद इन के मोदी जी ठीक ना कइला ए मोदी जी ठीक ना कइला ये करे के बाद ई नहीं के करे के नहीं करे विकास अपने देश में जाके घूमे ला खाली विदेश में अरे इसके बोरा जस अरे इसके बोरा जस इनका रख के मोदी के जाके अरे इसके बोरा जस इनका रख के मोदी के जाके पूरा खोदी सुंदर तना हम है कि इस जगह के तौहीन हुई इस जगह पर एक से एक बरके बरके ब्याह सैल बरे गा के गइल बरे गुरुजी भी आके गइल बने